श्रीसूर्याष्टकं साम्ब उवाच आदिदेवा नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तु ते सप्तस्वरधमारूढं प्रचण्डं कश्यपातात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकहितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं त्रैगुण्यं च महासूरं ब्रह्मविष्णुमहेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं बृहितं तेजसं भुजं वायुराकाशमेव च भुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं बन्धूकपुष्पसंकाशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनान् भवेत् अमीशं मधुपानं च करोति रेवर्धने सप्तजन्म भवद्रोगी जन्म जन्म दरिद्रिता श्रीतैले मधुमांसनीयत्येत्येजति रवेर्धने न व्याधिशोकदारिद्र्यं सर्वलोकं स गच्छति इति सूर्याष्टकम्।